मते खोली कि कहम ताहले सुन ताले कह आगो विदु बदना तोर प्रीति मु चाहे ना तो प्रेम डोरी रे मते तू बांधी देना कचा क्या खीरे मते जहाना जमेला मते आउ करना बहाना आगो विदु बदना तोर प्रीति मु चाहे ना तो प्रेम डोरी रे मते तू बांधी देना देखो काहे तुम मते मना करूछ मु तुमको मन प्राण दे भल पाउची और तुम मते काहे की मना करूछ कहिला कहबी हां पीयूष बचन करे केबे नुहे मु तुमरी प्रेम प्रीति मु जाने ना जावलो तुमे लो फेरी सतजी हां पीयूष बचन करे केबे नुहे मु तुमरी प्रेम प्रीति मु जाने ना जावलो तुमे लो फेरी बात छाड़ा करी मोहरा चाली जा घर तुमरा मानी जा लो मोरा मना आगो विदु बदना तोर प्रीति मु चाहे ना तो प्रेम तो बांधी देना तुम कौन जेते कहले बुझी पारन कहली प्रा मु तुमको भल पाउची आउ हेले मु तुमको भल पाउ हेले काहे की अरे कहली परा मते देखबा सुंदरी न हो मु कौन तुमको सेमिति कहली हां सेमिति भाबुथिबा बोधे सेत पाई तुम मते मना करूछ ए हां देखो तुम जदि मते मना करबो मु कोन करबी जानिछ कौन करबो सतरी ए देखो ना मु तुमको शेष थर पाई नेउरा होची मो कथा एकमात्र हे जा हां सतरे मानिबानी आ कहली परा सतरे मानिबानी आ कहली परा तुमको कौन बुझी पारन ए हां रूपा सुंदर जुबा किशोरा खोला राखिछि प्रेम मंदिरा देवता देवता तुम मोहरा हो पूजिबी
জালি জাগর হ্যাঁ শুনুছ না শুনুছি। রূপা সুন্দর যুবা কিশোর তোলা রাখিছি প্রেম মন্দির দেবতা তুমি ঘর জালি জাগর দেবতা তুমি ঘর পুজিবি জালি জাগর କାହିଁକି ରାଗୁଛ ମୁଁ ତୁମକୁ କେତେ ଯେ ମିଠା ଚୁମ୍ବନ ଦଉଛି ଆଉ ତମେ କାହିଁକି ଦୂରେଇ ଯାଉଛ କହିଲ କହିଲି ପରା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ଫଲ କିଛି ପାଉନି। ସତରେ ହଁ। ଏ ହଁ। ନିଦୟ ମଦନ ତତେ ଆଙ୍କେ ମହାରା ପତିତ ଚୁମ୍ବନ ତାନ୍ତ କର ଶରୀର নিদয় মদন ততে আঙ্কে মহারা পতিত চুম্বন তান্ত কর শরীর তুমি সূরজ মু পঙ্কা দিদি তুমি কুকান্তু মু কুমুদিনি গরিবা নুয়া সংসার ও দেবতা তুমি ঘর আসন देख तुम्हें कहीं मना कर किसी भी बुझी पारुनी तुम्हें जब मत भल पाइबनी ताल निश्चय तुम्हें दिन दिन बहुत पछतब मो भली झी और तुमको केवे भी मिलबानी ସତ କହୁଛ? हाँ ସତରେ? हाँ मु सत कहूँ ତାହେଲେ ଶୁଣିବ। ताले कह ଭଲ ପାଅ ବୋଲି ମତେ କରୁଛ ପ୍ରେମ हाँ ଝିଅ ହୋଇ ନାହିଁ ଟିକେ ଲାଜ ସରମ हाँ मुना लाज शरम घरे छाड़ी दे क्या तिची मो ଭଲ ପାଅ ବୋଲି ମତେ କରୁଛ ପ୍ରେମ ଝିଅ ହୋଇ ନାହିଁ ଟିକେ ଲାଜ ସରମ ତପଟା କରମ ତପଟା କରମ ତପଟା କରମ ତପଟା କରମ
ଦୂରେ ଯାଉଛ ପୁଣି କ'ଣ କରିବି? କ'ଣ କରିବ ଆସିକି ମୋ ସହିତ ପ୍ରେମ କରିବ ଓଠରେ ଓଠ ମିଶେଇବା ଆଉ ଛାତିରେ ଛାତି ମିଶେଇବା ଆଖିରେ ଆଖି ମିଶେଇବା ଆଉ ଆମେ ପ୍ରେମ କରିବା ପ୍ରେମ ନା ଛାନା ଗୁଡ଼? ଏ ମା ଏ କ'ଣ କହୁଛ ସତରେ ତୁମେ ମୋତେ ଭଲ ଟିକେ ପାଉନ ଯେତେ କଲେ ବି ଅପେକ୍ଷା ମିଳିବନି ପ୍ରେମ ଭିକ୍ଷା। ଯେତେ କଲେ ବି ଅପେକ୍ଷା ମିଳିବନି ପ୍ରେମ ଭିକ୍ଷା। ଆଜିକାଲି କଲି ଯୁଗେ ନାହିଁ ଧର୍ମ ଝିଅ ହୋଇ ନାହିଁ ଯୁଗେ ଲାଜ ସରମ। ଆଜିକାଲି କଲି ଯୁଗେ ନାହିଁ ଧର୍ମ ଝିଅ ହୋଇ ନାହିଁ ଯୁଗେ ଲାଜ ସରମ। ଦପଟା କରମ ଦପଟା କରମ ଦପଟା କରମ ଦପଟା କରମ। ଦେଖ ମୁଁ ତୁମକୁ କେତେ ଯେ ମନାଉଛି ଆଉ ତମେ ମତେ କାହିଁକି ମନା କରୁଛ ଆରେ କହିଲି ପରା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇପାରିବିନି। ସତରେ ହଁ ଦେଖ ହଁ। ତୁମେ ଯଦି ମତେ ଭଲ ପାଇବାନି ପ୍ରେମ କରିବାନି ତାହେଲେ ମୁଁ କ'ଣ କରିବି ଜାଣିଛ କ'ଣ କରିବ? ସେଇ ପାହାଡ଼କୁ ଯାଇ ଡେଇ ପଡ଼ି ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି ଆଉ ନାରୀ ହତ୍ୟା ପାପଟା ତୁମର ସୁନ୍ଦର ଚେହେରା ଅଙ୍ଗରେ ଲାଗିବ ଲୋକ କହିବେ ସେ ପୁଅ ପାଇଁ ସେ ଝିଅଟା ଆଜି ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେଇଛି। ସତରେ? ହଁ ତମେ ମୋର କିଶୋର ମୋର କ'ଣ ଯିବ? ତୁମର କ'ଣ ଯିବ ହଁ। କହିଲି ପରା ମୁଁ ଯଦି ମରିବି ତାହେଲେ ତୁମକୁ ଲୋକ କହିବେ ସେ ପୁଅଟା ଗୋଟିଏ କଳଙ୍କ। ମୁଁ କଲଙ୍କ? ହଁ ଯାଅ ତାହେଲେ ମରିଯାଉ ମୁଁ କଲଙ୍କ ହେବି। ସତରେ? ହଁ ହଁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଯିବି ଆଉ ସେ ପାହାଡ଼ରୁ ଡେଇ ପଡ଼ି ମରିଯିବି। ଯାଉନ? ସତରେ ଯିବି। ହଁ ଏ ପୁଣି କ'ଣ ହେଲା? ମୁଁ ଯାଉଛି ହୋ ଯାଅ ହୋ। ସତରେ? ହଁ ମୁଁ ଯାଉଛି। ଯାଉନ? ଯାଉଛି ମ ଦେଖ ମୁଁ ତୁମକୁ ତିନିଥର ପାଇଁ ହାତ ଯୋଡ଼ି କହୁଛି ମୋ କଥାରେ ମାନିଯାଅ। ସତରେ ମାନିବନି? ନା ନା ସତ କହୁଛ? ହଁ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମୁଁ ଯାଉଛି ସେ ପାହାଡ଼ରୁ ନିଶ୍ଚୟ ଆତ୍ମହତ୍ୟା କରି ମରିଯିବି। ମୁଁ ଯାଉଛି ମ ଯାଉନ? ତମେ ସତରେ ଯାଉଛ? ହଁ ହେଲେ ମତେ କାହିଁକି ଡାକିଲ? ମୁଁ ତମକୁ ଡାକିନି। ତମେ କାହାକୁ ଡାକିଲ? ଏ ସେ ଶବ୍ଦଟା ମତେ ଶୁଣାଗଲା ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଆଉ ଥରେ ଚାଲି ଆସିଲି। ହେଲେ କାହାକୁ ଡାକିଲ? ତାହେଲେ ମୁଁ ଯାଉଛି। ଯାଅ। ହଁ ମୁଁ ଯାଉଛି। ଆରେ ରହିଯାଅ। ଏବେ କାହାକୁ କହିଲ? ରହିଯାଅ। ତମେ କାହାକୁ ଡାକୁଛ? ତମକୁ କହିଲି। ମତେ? ହଁ ଏବେ ପୁରା କହିଲା ମୁଁ ତୁମକୁ ଡାକୁନି ମୁଁ ଆଉ କାହାକୁ ଡାକୁଛି? ହେଲେ ଏତେ ଶୀଘ୍ର ତମେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଗଲ। ହଁ ହେଲେ କ'ଣ କହିବାକୁ ଡାକିଛ? କ'ଣ କହିବାକୁ? ହଁ କହିବି କୁହ ମ କହିବି କୁହ। ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। ହେଲେ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇଲି କି ପ୍ରେମ କରେନି? କିଛି ସମୟ ଆଗରୁ କହୁଥିଲ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ତମ ପାଇଁ ମୁଁ ଏମିତି କରିବି ସେମିତି କରିବି। ନା ମ ମୁଁ ତ ଛଳନା କରୁଥିଲି ମୁଁ ଅଭିନୟ କରୁଥିଲି। ହେଲେ ମୁଁ ତୁମକୁ ଟିକେ ବି ଭଲ ପାଏନି କି ପ୍ରେମ କରେନି। ବାଃ ତମେ ଛଳନା କରୁଛ? ହଁ
ए सतरे मु तुमको भल पाउची कहली प्रा सतरे मु तुमको टिके भल पानी कि प्रेम करूनी हेले काहे कि मते ते भल पाइबा कथा कहउछ सतरे हां तो मते भल पाउन ना ताहले सुन ताहले कह तो प्रेम रे मु बंचिबी नाम ए कोन को जाउछ तो प्रेम रे मु मरिबी तमे पके पागल हो जाइछ मते आउ मना करना जुरुछि जुरबी तो बिना जुरुछि जुरबी तो बिना जमान हो सतरे कहली प्रा तो प्रेम रे मु बंचिबी तो प्रेम रे मु मरिबी तो प्रेम रे मु बंचिबी तो प्रेम रे मु मरिबी मते आउ मना करना जुरुछि जुरबी तो बिना जुरुछि जुरबी तो बिना ए कोन करूछ तुम सतरे पागल हो जाइछ ना कोन हाँ ए पूरा कहथिला मु तुमको भल पाउनी बोली ओ एते शीघ्र परिवर्तन हो गला हाँ ना कहीं ना तुम मुह को देखी कहबी हां तारु पारे मोर सीथी तारु पारे मु फासीथी तारु पारे मोर सीथी तारु पारे मु फासीथी मते आउ मारी दियो ना जुरुछि जुरबी तो बिना जुरुछि जुरबी तो बिना शुणिल तो सतरे मु तुमको ना बहुत भल पाए देखो हाँ सतरी तुम मते एते भल पाओ हाँ ए हाँ हेले गोटे कथा कहबी कह देखो ना मो हातरे हाथ दे कथा दियो ते मते केते भल पाओ कौन तुम जाई भल मु पाइबा कौन विश्वास करबी सतरे हाँ ताले कथा दियो मु तुमको कथा दउछि मु तुमको भल पाए सतरी हाँ ए साथी हाँ हेले मु भी तुमको कथा दउछि तुम्हारे हाथ केबे भी छाड़ीबिनी मरिबा एकाठी बंचिबा भी एकाठी सत कहूच हाँ मु सत कहूछि प्रिय हाँ हेले मु तुमको ए मधुराती रे किछि कहबाकू चाहूछि कुह
ସତରେ ଶୁଣିବ ନା ହଁ ତାହେଲେ ମୁଁ ତୁମ ପାଖକୁ ଯାଇପାରିବି ହଁ ସତରେ ହଁ ତାହେଲେ ତୁମ ହୃଦୟ ପାଖକୁ ମତେ ଟାଣି ନଉ ନା ଏ ସାଥୀ ଜହ୍ନରେ